बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। साइंस क्लास 6 नन मुंगे एक्सरसाइज खुद एक्सरसाइज नमदी मुंगसरा structure and function of sensory organ. The sensory organ साहत और कार function चकम द यूनिट नंबर 3 दी मुंगसरा आज एक्सरसाइज मुंगसरा मौजूद है पेज नंबर 33 बांधे पदे पेज के मुंगा खबरों को आंसर द फॉलोइंग क्वेश्चन ब्रीफली द दे सवाल तासु तफसीली जवाब वर्के तफसीली जवाब मतलब दा जे क्लास 6 से द क्लास 6 द माशूम द लेवल मुताबिक जवाब राके ब्रीफली दाम की दिश मुंगा पर हाई लेवल बांधे आंसर वर्कू हो हाई लेवल द माशूम लेवल न दे ठीक द अंदल तजे कम्मा जवाबात वर्कड़ी दी आद माशूम द लेवल बराबर दी और द करंट सिचुएशन चिकम दी अदी मुंगसरा बराबर दी पदे की उड़ंबनी सवाल चिकम दे आगदी मुंगसरा एक्सप्लेन द फंक्शन ऑफ स्किन द स्किन कार वजाहतों के स्किन सकार की द स्किन द सरमन फंक्शन कार सदे उड़ंबे चिकम दे आंसर तक वरे आंसर दे फर्स्ट इट प्रोटेक्ट द इनर पार्ट ऑफ द बॉडी दा द बदन द नने हिस्से चिकम दा एता हिफाजत वर्की प्रोटेक्शन वर्की रगुन की दीशी इनर पार्ट्स के प्रोटीन दा वख चिकम दा की दीशी अड्डू की दीशी चर्बी की दीशी उब की दीशी टिक दा प्लेटलेट्स की दीशी रेड ब्लड सेल की दीशी वाइट ब्लड सेल की दीशी टोलता हिफाजत वर्की बल सजरासीम जमुंगा बदन तलान दे जना स्किन चकम दा जरासीम लान दे तलो न बच की टिक दा टोल हिफाजत वर्की द इनर पार्ट्स दा सेकंड नंबर चिकम दे इट डिटेक्ट वेरियस सेंसेशन दा मुख्तलिफ किस्म सेंसेशन अखली महसूस अवल अखली लका फॉर एग्जांपल गरमाइश यखवाली टिकदा दर्द टच अर्स चिकम दा टोल सेंसेशन के राजी दा टोल स्किन जमुंगा अखली यो दा कार दे इट कंट्रोल वाटर लॉस बल जमुंगा बॉडी की चिकम उपदीन दा उब द जाया के दून बच की कोकले दा स्किन नवो न दा हीट शिपरातो न उब बल्लास के दे बदन न बजाया के दे नसकी दा उबे द जाया के दूना बच कड़ी दी सवाल नंबर सेकंड चिकम दे 2 नंबर सवाल लिस्ट डाउन द बेसिक पार्ट्स ऑफ एन आई दस्तर के बुनियादी हिस्से कमी कमी दी सिर्फ बुनियादी हिस्साई बुनियादी पार्ट्स चिकम दी आगवी तासु बयान के उली के सिर्फ नमूने याद करी दी उड़ंबे चिकम द कॉर्निया आयरिस थर्ड नंबर प्यूपिल फॉर लेंस ब्या रेटिना नुकता सिर्फ रेटिना पूरा लिखे नो जमुंगा दा सवाल चिकम दे बिल्कुल पूरा दे जे पूरी और कोता सुदिन बाद दा लिखे चे आर द बेसिक पार्ट्स ऑफ एन आई नो हम टिक दे को सुक्ता रेटिना पूरे लिखे हम टिक दे डू द ईयर मेंटेन बॉडी बैलेंस जमुंगा वक्त चिकम दे बॉडी बैलेंस बरकरार साथी जमुंगा जिस्म चिकम दे दाऊंगा मुतवाजन साथी बैलेंस साथी संगा नो दा सवाल मुसरा द्वती डू दी ईयर मेंटेन बैलेंस बॉडी वी आया जमुंगा वक्त चिकम दे बॉडी बैलेंस चिकम दे मेंटेन बरकरार साथी इन दे आंसर दे मुसरा सिर्फ यस ब्या वी सिंगा नो सिंगा ब्या मुंगदल तलिका वेली दी basically the inner ear contain receptor for balance हमका inner ear चिकम दे
په دې کې موږ سره ریسپټرز دي او دغه ریسپټر چې کوم دي دا زموږ له بیلنسینګ راکي. دې نه بعد بیا موږ خبره کوو د بل سوال how does the nose help us in smelling object. زموږ پوزه د مختلف قسمه څیزونو سمیل بوی دا موږ سره څنګه دې کې موږ له مدد راکي، څنګه مختلف قسمه څیزونه موږ بویو نو دې کې دا پوزه موږ له څنګه مدد راکي، د پوزې مدد سره څنګه موږ دا دومره څیزونه سمیل کو. Answer: nose contain chemoreceptor of olfactory hairs. په پوزه کې chemoreceptor دی، یو خاص قسمه ریسپټر دی چې ته chemoreceptor ویلی شي یا chemoreceptor هم ورته ویلی شي. په دې کې olfactory hairs دي. دا olfactory hair چې کم دي دا مونږ سره نیورانز دي او دا چې کم دي دې ته olfactory hair ته چې کله سمیل لاړ شي، بوی لاړ شي، نو دي دا بوی څوکي دا دي وپیژني چې کوم دا بوی خوږ دی، بوی خراب دی، بیډ سمیل دی، هر څنګه چې کوم دی نو زموږ پوزه څوکي دا سمیل وپیژني. په پوزه کې کیموریسپټر دي. کیموریسپټر څه دي موږ سره olfactory hairs دي. دغه olfactory hair چې کوم دي زی او دي زموږ د پوزې چې کوم دی مختلف قسمه سمیل چې کوم دی هغه بیا پیژني. بل سوال دی موږ سره why cannot we taste things well when suffering from the flu. موږ ته کله تبه ولګي، فلو بیماري موږ ته ولګي، نو په دې ټایم کې موږ د یو څیز ذایقه سم نشو محسوسولی. ټیک ده، که موږ هر څه خورو د هغې په ذایقې باندې موږ دومره څه خاص نه پوهیږو. د دې وجه څه کیدی شي، ولې؟ because in flu the taste buds cannot identify the taste of things. په فلو کې بیا څه کیږي، زمونږ چې کوم ژبې باندې یو خاص قسمه برډز دي، سیلز دي، ته موږ ټیسټ برډز وایو. دغه برډز چې کوم دي دا د دې مختلف قسمه څیزونو چې کوم ذایقه ده هغه نشي پیژندلی. ټیسټ برډز هغه ټایم کې لږ د کار نه وتیږي، نو په دې وجه باندې چې کوم دی بیا موږ د یو څه څیزونو ذایقې نشو محسوسولی. پیج نمبر 34 تاسو راوړوئ. answer the following question in detail. د دې سوالاتو تاسو تفصیلی جواب راکړئ. what is an eye? explain the internal structure of an eye. سترګه څه ته وي؟ د سترګې اندروني ساحت تفصیلی بیان کې. آنسر موږ سره موجود دی په پیج نمبر 27 باندې. پیج نمبر 27 چې کوم دی کوم موږ به وګورو دا موږ سره هیومن آی ده. آی څه څیز دی موږ سره؟ نو آی موږ سره چې کوم دی آی آر دی آرګن آف سایټ. what is eye؟ تاسو به دا ولیکئ وړاندې eyes are the organ of sight. تر دې ځای پورې سایټ پورې دا زموږ سره سترګه شوله. internal structure of eye. internal structure of eye وړاندې به ولیکئ cornea. The transparent outer layer of eye is the cornea. ٹھیک ده؟ It is like a round window which cover the iris and the pupil. دې ځای پر ولیکئ
transparent outer layer د موږ سره د سترګې د موږ کارنیا وایو دا موږ سره راوند وینډو شکل کې دی کړکۍ شکل کې او دا موږ سره آیرس او پیپل سکی دا موږ سره کور کی دا موږ سره کارنیا شو iris second number. It is the colored part of eye located beneath the cornea. It may be black, brown, blue or hazel in color. دا موږ سره د سترګې کلرډ حصه ده او دا موږ سره د کارنیا نه لاندې دا موږ سره توره براون خړ کلر بلو کلر بل هیزل کلر چې کوم دی ګریش کلر دی ته ویلی شي دغه کلر کې موږ سره آیرس دی pupil. It is small round hole in the center of iris. ٹھیک ده تر دې ځای پورې به ولیکئ دا په سمال راوند هول دی موږ سره د آیرس په سنټر کې دا موږ سره پیوپل دی بیا به راشئ دې لاین ته اټ وایډن when light is dim and contract when light is bright دا چې کله لایټ ډیم وي نو دا آیرس دا چې کوم پیوپل د موږ سره کولوي او چې کله موږ سره لایټ برایټ شي دا موږ سره بند شي بیا کنټریکټ شي لینز بیا دی The lens is present behind the pupil inside an inner chamber. It has muscle that help it to change shape. دا موږ سره د پیپل نه لاندې موجود دی او د دې کار دا دی چې دا موږ سره چې کوم دی مسل چینج کی د دې چې کوم شیپس دی موږ سره بیا راځو مونږه ریټینا ته it is present at the very back of the eyeball د eyeball نه بیک طرف ته پروت دی ٹھیک ده it has two special type of photoreceptor called cone and rods په دې کې موږ سره دوه photoreceptor دي چې راډ دی او کون دی تر دې ځای پورې دا به تاسو سیوا نه لیکئ چې څومره ورته ما یاد کړی بس دومره به دا لیکئ لکه لینز دومره دا به شیپ پورې لیکئ دا به دې ځای پورې لیکئ او دا بیا موږ سره آی پارټ نه دی بلکې دا نروز دی بیا سوال نمبر 2 ڈسکس دی فنکشن آف دی ایئر د ایئر فنکشن بیان کې د غوږ کار څه دی فنکشن د ایئر چې کوم دی موږ ته صرف فنکشن خو لیدي لومبی فنکشن چې کوم دی موږ سره هیرینګ دا ټاپک به ورکې بیا به د ټاپک نه بعد تاسو راشئ دې لاین ته وین these bane likhe when sound wave reach the inner ear electrical impulse are generated the auditory nerve deliver this impulse to the brain interpret this signal electrical impulse the brain interpret this electrical impulse as sound that is the function show hearing بیلنسنګ چې کوم دی بیلنسنګ به موږ داسې ووایو دا ورکې فنکشن کې سیکنډ نمبر بیلنسنګ را به شئ سیکنډ نمبر لاین ته سیکنډ نمبر لاین کې بیسیکلی د انر ایئر کنټین ریسپټر فار بیلنس انر ایئر کې موږ سره ریسپټر دی د بیلنسنګ دپاره نو موږ سره چې کوم دا سوال صرف دومره دی دا سیوا کول نه دی پکار کو دا سیوا کون بیا بیلنسنګ ټول موږ سره راځي او که موږ د هیرینګ کې راځو نو هیرینګ کې بیا ټول موږ سره میکینزم راځي موږ نه میکینزم تپوس نه کړی بلکې موږ نه صرف په دې سوال کې د بیلنسنګ د فنکشن تپوس کړی دی د فنکشن میکینزم تپوس موږ نه کړی چې دا فنکشن کې د تاسو میکینزم بیان کې سوال نمبر 3 what do you know about the sense organ for taste
since organ for test barake to sapejanate since organ for test sasis de mungsara. Page number 31. Tongue, the organ for taste. मूंग ने सवाल की तपोस कर दी कि सिंस आर्गन फॉर टेस्ट बारे के सभी जन इनको मूंग वर्त वायु जो टंग दी आर्गन फॉर टेस्ट मूंग सरदा आंसर हम पूरा राजी हो मूंग बलग दे वजाहत मुकु जो सिंस आर्गन फॉर टेस्ट ससिस दे मूंग सरा ठीक दा ना मूंग वायु चे tongue contains lots of tiny bumps are present on the surface of tongues. याद बता कुछ lots of tiny bumps are present on the surface of tongue called papillae. Between the bump of papillae, taste buds are present. Taste buds are special combination of cells that detect various food flavor, sweet, salty, bitter, or sour. With the जंग पजब बांधे बल्ला शीच कम दे वाड़ा वाड़ा पिलीज मौजूद दे तो पिलीज वेली शी बम्प्स दी दा पिलीज वर्त वेली शी पदे बांधे मुंसर सी स्पेशल बर्ड्स ये तो वेली शी टेस्ट बर्ड और दा टेस्ट बर्ड मुंसर द फूड जायके मुंगलरा की चुदा मुंसर स्वीट दे साल्टी दे बाइटर दे और कुछ सौर दे न मुंसर सिर्फ द दे जनवाले तर दे जे पर दी आंसर काफ़ी दे मुंगने तपोस करे चे सवाल के चितासु द टेस्ट बारह के सपेजन है चे मुंसर कम आरगन द टेस्ट बारह के दे ठीक द कना सवाल नंबर 3 चूज द करेक्ट ऑप्शन उड़ंगी पदे के स्किन हैज़ 3 बेसिक लेयर द स्किन 3 बुनियादी लेयर्स दी सेकंड टेस्ट सेपरेट एक्सटर्नल ईयर फ्रॉम मिडल ईयर कम मुंसर सिस्टम द ईयर दे मुंसर मिडल ईयर द एक्सटर्नल ईयर न जुदा की आद मुंसर द ईयर ड्रम ऑप्शन नंबर बी द रेटिना हैज़ डैश फोटोरिसेप्टर रेटिना की मुंसर स्मॉल फोटोरिसेप्टर इन ऑप्शन नंबर ए मुंसर ठीक राजी 2 फोटोरिसेप्टर दी 4 नंबर की द डैश फिल्टर एयर फॉर लंग्स कम सीज द पेपड़ो द पर हवा फिल्टर की आद मुंसरा ऑप्शन नंबर ए नोज द सरफेस ऑफ टंग इज कवर्ड विद मॉइस्ट टिश्यू कॉल्ड पर टंग बांधी जव बांधी कम किस्म टिश्यूज दी मुंसरा नमीदार टिश्यूज दी अकम दी नौद मुंसरा म्यूकोसा ऑप्शन नंबर बी राइट टी फॉर ट्रू एंड एफ फॉर फॉल्स स्टेटमेंट टी द ट्रू द पारा और एफ द फॉल्स द पारा उली के फर्स्ट द टंग हैज़ 3 बेसिक पार्ट्स न टंग मुंसरा 3 बेसिक पार्ट्स नरी ध्वदी दा गलत दे The cochlea is parts of the middle ear or false. The middle ear has 3 small bones. Middle ear के 3 वाला अड्डू दी true. Rod and cone are photoreceptor. The मुंसर photoreceptor दी true. The adjustment of the eye lens is called accommodation. The मुंसरा ठीक राजी चकला मुंगा lens adjustment को द सरगे द पार इता वेली शी accommodation द मुंसरा exercise